लीडर सीडर आसम मिनिस्टर एमएलए सब एक संगे मिलल है। निमन एमएलए माना है तो मन के दूसरे के अंडर के दूसरे के भोकी के नीचे है, उपाय नहीं के भाई भोकी के लोग होए भाल से का लोई मन नहीं देन तो इमन के ओए आणी बाड़ी बैकुने काई कोई का उपाय नहीं के। अरे तोरे बेया पाले पावा भाल पाले पावा, लेकिन का का हमें का करबे तोरे निजे सोच लुआ। और सरकार के पैसे से चुतरा गरम करे पारत नहीं मन का छिलका रोटी मन के गरम गरम मुंह के ठूस छटा बैसल कुकुर मन के। एक तो पार्लियामेंट में कुछ तो कर सकता नहीं है, औकात तो है ही नहीं, चुतरा गरम हो जाए मन के ईमान के रे फोटो में मुंह चटा बोला गया चोर चोरो मन के। और उनके जोहार और एक लातून वीडियो में और उनके स्वागत है। तो आज हमें बातचीत करबो हमनी के असम के बारे में। असम में उतना उत्तल मचल हो जाए कंट्रोवर्सी चलाते है बोरो और आदिवासी के बीच में है कि नहीं चलाते, उतना नाम कंट्रोवर्सी हो चलाते है। एक हमनी के लीडर मन तो लीडर मन उमने आवाज नहीं उठाते हैं, लेकिन हमनी के साथ साथ हमनी के मिनिस्टर मन भी और आराम से न्यूज के बैठकुन एकदम चौचौरा मान यार कुर्सी में बैठकुन देखते हैं। तो माने ये चला थे का ना एक यो ई पार्टी टा कोनो आवाज नहीं उठाल, ई पार्टी टा के आवाज नहीं उठाला, माने ईमान के हमनी के प्रॉब्लम नहीं देखेला। जखन वोट के टाइम आवेन सेकंड बेर एकदम भीख मांगी अल्लाह का नाम से दे दो भगवान का नाम से दे दो आबा ना चोर चोर मन। अभी एखने देखे के टाइम रहा, एखने एखन चर्चा होते যদি कोनो मिनिस्टर एखन आई कोनी प्रॉब्लम में सॉल्व करते या इटा के बुझाबुझी करते होले हमें के ऑब्वियसली अच्छा लगता है। होले हमें के लगता है कोनो सरकार हमनी के आदिवासी लीडर हमनी के सरकार आदिवासी मिनिस्टर हमनी के साथ है, लेकिन क्यों नहीं उठोते जे ए सैंडल जे एटा सैंडल 4 नंबर के 5 नंबर के मार कुंज सीधा कर देबो लगी। मैं तो हेटाई चाहन ठल यार गरम रहे ना किसी मन हसन यार गरम हो गया खुने गरम ई साला कुकुर मन आराम से मन वोट है मजा से। और मन कमेंट कर रहा है कि केखे वोट देबो, ये कुकुर मन के जब वोट दे कोनो फायदा नहीं के ईमान के आदिवासी गांव में ढुके के देखना है कि साला ईमान के। एकल 2-3 चार यूट्यूबर हैं वह माने वीडियो बनाते हैं बुझाए कोशिश कराते हैं और बाकी मन चोर मन देखते हैं माने बैठ माने हमनी के मिनिस्टर बेकाम हमनी के लीडर बेकाम एने एने नाम के लगे मिनिस्टर एने नाम के लगे लीडर का कभी हमरा निजे सोच लो तो एखने टाइम है उमन के एखने आदिवासी के दिल के जीते के लिए एखने चांस है, लेकिन उमन उसनो नहीं करा थे मन ईमान का काम ली उमन के हमें बनाए मिनिस्टर है। तो एक वीडियो के देख लो और मन के एह सार के बात के लिए आज मैं वीडियो के बना थो इस सार के रोलो सुन लो बात की बोलो तेरा मन सुन लो। তিনটা এমপি থাকিও পাৰ্লামেণ্টত আপোনালোকৰ হৈ পেলাই আজিলৈকে আপোনালোকৰ কাৰণে এটা মাত মাতা নাই। সেই এমএলএ সকলে আজিলৈকে সদনত এটা শব্দ মই কোৱা শুনা নাই for the welfare and development of the tea tribes. और मन तो जानाले हमनी के तीनटा मिनिस्टर हैं, तीनटा एमएलए हमनी के एमएलए तीनटा हमनी के आसाम में हमनी के आदिवासी लीडर मन हमनी के आदिवासी मिनिस्टर मन रामेश्वर तेली जानाल सবে जानाल और একটা है पल्लव लोचन दास कामाख्या प्रसाद। लेकिन ये तीनों टाइम एमएलए हमने ले आवाज नहीं उठाते हैं, हमने ले अल्प तो सहायता करबो लगे अल्प तो बुझाबुझी करवाबो लगे ना। लेकिन मन के टाइम हमें उनके वोट दियल जितवाल आदिवासी के नाम में आवे ना ए टू दिम, लेकिन एखाने मन चोरचोर मन कोनो नहीं कराते एने हमें मन के दोगला नहीं खेलतो एने हमें मन के शैतान नहीं चोरचोर मन नहीं खेलतो। यही गुने का हिला काम का टाइम सिर्फ भीख मांगने के लिए आता है और जब काम खत्म हो जाता है बस चुपचाप एको दिन तो कोनो एकर बारे में आवाज नहीं उठाए। ठीक है और एक बात सुन लो सर के बारे में सर की बोला एह सारटा जोनटा ए सर एह साने आदमी रहल ভাল लागल सपोर्ट कर लागले जे सर अपनाके हमें मिनिस्टर वोट the पेला हमें मिनिस्टर बना दिन ए चोरचोर ए पल्लव लोचन दास ए इमान के देखन फायदा नहीं की। और एक बात सुन लो सर প্ৰবেশ ৰাৱাটৰ যেটা গাত মুঠি দিছিলে আপোনালোকে অসমৰ পৰা জুই জ্বলাব লাগিছিলে, ইয়াত বিজেপি গভৰ্ণমেণ্টক গালি দিব লাগিছিলে, বিজেপি গভৰ্ণমেণ্টৰ পুতলা আপোনালোকে জ্বলাব লাগিছিলে, বিজেপি সকলো আপুনি ইয়াৰ পৰা সোমাব নোৱাৰে বুলি আপোনালোকে চিঞৰ বাখৰ কৰিব লাগিছিলে। আজি আমাৰ গাত লাগিছে যে তেখেত এটা ট্ৰাইবেল মানুহক এটা নন ট্ৰাইবেল মুঠি দিছে, এই মুঠি দিয়াটো ভাল কাম নেকি? এইটো ভাল কাম নেকি? দিছে ইনহিউমেন, এইটো এটা নটৰিয়াছ মানে কালচাৰ বুলিয়ে ক'ব লাগিব। বিজেপি হ'ল বুলিয়ে যে ট্ৰাইবেলৰ গাত মুঠি দিব লাগে ক'ৰবাত লিখি ठीक है काले अगर अगर मध्य प्रदेश में उतना डांगर न्यूज हो गया उतना डांगर कॉन्डो हो गया बीजेपी के लीडर हमनी के भाई के ऊपर पेशाब कर लेकिन भी तो हमनी के आदिवासी मन आवाज नहीं उठाले तो एखन हमनी के जोड़ा बोरो और आदिवासी के बीच में कंट्रोवर्सी चलो तो उठा में कहाँ उठाबी नहीं मान नहीं देख पाती नहीं मान कोनो आदिवासी के ऊपर पेशाब कर लो देख नहीं पाना और बोरो के आदिवासी मन बोरो के उल्टा पुल्टा काय दिलो मन के देख नहीं पाना कंट्रोवर्सी उतना बेया बे चलो तो सार के प्रदीप लकड़ा के फोटो में पेशाब कर होलो होले मन कहाँ के देख पाना कोनो के देख नहीं पानी मन जखन भोट देना भोट के टाइम आवे ना सेकेंड बेर गम ओ এতিয়া भोट आइছে এতিয়া তো আমাক যাব লাগিব এইটা ইমান के काम के एहे गुने इमान हमनी सब भोट लेगावे ना इमान चोरचोर मान के इमान के सिर्फ भीख मांगे जाने ना बेलेग काम में तो नहीं खे। तीनटा एमएलए हमनी के आदिवासी के भीतरे होई कोन भी कोनो आवाज नहीं उठाए ना कोनो नहीं करें तो किस काम का है आप लोग, किस काम के लिए आप लोग हम लोग वोट दिया है, किस काम के लिए आप लोग हम लोग एमएलए बनाए हैं। चोर चोरा वो सिर्फ देखने के लिए, बैठ के गोदी में बैठने के लिए। इस बार आना ना, इस बार क्या आवेग दिया नहीं मन के। अरे भाई मन निजे आदिवासी भाई मन निजे सोचा 3 टाइम मिला हमने असम में है। যদি ওহে ওহে কন্ড মাদে পাদে কন্ডটা যদি বেলেগ জাতি के ऊपर होता ना, बेलेग एमपी मन उमन के जाति के एमपी एमएलए मन जे एकदम चोर चोर कर देनु के, लेकिन हम कोनो ही नहीं होते। उठियन हमने के बारे में ना, हमने के कोनो हमने के जोंटा कंट्रोवर्सी चला था उके हमके बुझा बुझी करे ना, आदिवासी के ऊपर मुते उखेर बारे में कोनो बोले तो का का दरकार ये शैतान मन के का दरकार है। माने बढ़िया साइन कर दो, रिजाइन कर दो, तोरा जखन बागान में काम कर बैठे बैठा है तो उनके का काम देबो हमें। एक तो पार्लियामेंट में कुछ तो कर सकता नहीं है, औकात तो है ही नहीं, चुतरा गरम हो जाए इमन के का इमन का करबेन का इमन के भाल से हमें सम्मान करबो लगे इमन के रेस्पेक्ट करबो लगे कल के हमरा हमने के आदिवासी के इमन लीडर है केन, लेकिन आज जुटा नहीं होते, उल्टा होते। हमने के केमर गोबर पे गोतन मुख में मुदवे गाते फोटो में मुदते, लेकिन भी इमन चुपे हन। इमन के फोटो में मुंह चटा बोला गेसला चोर चोर मन के मुकता सोचले माने माने बोल के नहीं के कोनो माने। और मन कमेंट कर रहा है कि केखे वोट देबो, ये कुकुर मन के जब वोट दे कोनो फायदा नहीं के। इमन के आदिवासी गांव में ढुके के देखना है कि साला इमन के हमार आदिवासी के मिनिस्टर के हमार लीडर के हमनी के बारे में काम करबो लगे इमन के, लेकिन हमार बारे में एकटा वोट भी आदिवासी मुख से भी कोन दिन होला है पार्लियामेंट नहीं होला है इमन होला नहीं होला बे इमन। अरे इमन जोंटा उतना कंट्रोवर्सी चलो थे मध्य प्रदेश में उतना वायरल न्यूज होला का कर ले और उल्टा दूसरा के मिनिस्टर मन हमके हमें क्या कोनो धोआ धोई गोड़ धोड़ दे हेन तेन कर इमन का कर तो इमन का काम करे इमन के जे ए सैंडल जे एटा सैंडल 4 नंबर के 5 नंबर के मार कुंजे सीधा कर देबो लगे। मैं तो हेटाई चाहन माने इमन के माने शरम लगे ना, लाज लगे ना, का करेंगे ऊपरे बैठा है मैं नहीं जानन भाई। ई सार के देखा ना जोंटा ई सार टेली सार जोंटा भाषण देला अच्छा बोलो एहे एहे एई रकम सार लगी हमें के एहे साने कोनो इथे लगी ए कुकुर मान जे सीट में बैठ रहा फायदा नहीं खे तो भा अरे निजर निजर अपन ले काम अल्प तो काम अल्प तो सांगराई दे यार इटाके जोंटा कंट्रोवर्सी चलो थे उटाके मिला मिली कर अल्प तो सांगराई देलो हमें भाई हमार मिनिस्टर हमारे लिए काम करला भल लगी यारो वोट देबो ऐसा तो अल्प हमने के फीलिंग्स अभी ना कोनो काम कर दे। ई साला कुकुर मन आराम से मन बैठ है मजा से होले का होई सोचा तो हमनी के दशा का होई। এখন 2-3 জন ইউটিউবার এখন যদি কন্ট্রোভার্সি কে বোঝায় কালো তো এমন গরম নিয়ে হবে আর বড় আদমি মানে কে মন ফটক সে গরম নিয়ে হবে কাঁঠাল নিয়ে গরম রহে না গেছে ওমান হাসা নিয়ে গরম হয়ে খুনে গরম কমেন্ট মান के देखाले जते हम ताते गुले मारी पेला दे मुसन काय कोला आदमी केन मान वो हमारे शांति और हमारे जे धीरज रखे वाला आदमी ना है केन और की रावरमान सोचा तो इस बार कौन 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 कुकुर के कौन चोर चोर मन के वोट देबर रावरमान ई चोर चोर मन के जे गांव ढुके के नहीं के मैं एके बारे में बेलेगे वीडियो बनाम ठीक है। तो मैं यह बोले चाहन कि अगर हमने के आदिवासी लीडर में हमने के आदिवासी जोंटा समाज में उतना डांगर डांगर है एमएलए एमपी मन है तो कोनो उठावा होलो हमको ভাল लगी हमें बेर उठाबो या हमने के जोंटा यूट्यूबर मन आदिवासी यूट्यूबर मन उमन बेर उठाबे तो इमन का कर काम करके काल इमन के वोट दिले काम या उतना डांगर चौकी में बैठा ही ना पार्लियामेंट में इमन के मुख खोलल ना एखान निजर घरे बैठ बैठ कोन मुख खोलल कोनो एकल सरकार के पासे से चुतरा गरम करे पारत नहीं मन का करबो इमन के दोगला मन के ऐसा ने गाड़ी ले फायदा है। अरे भाई बाल पहले पाओ ब्याह पहले पाओ ब्याह पाइक तो हमें गरम होती भीतर से जस्ट कंट्रोल करके ना हेरो वोट के टाइम आवा ना भाल से पावा एकदम मजा से एकदम ऐसन जे रोटी परा रोटी ऐसन बनाए रखबे तो होले छिलका रोटी मन के गरम गरम मुंह के ठुस छटा बैसल कुकुर मन के। मैं के बोले चाहम रे मन निजे सोचलो ना आदिवासी भाई बहन मन भाल सोचेल जेके भाल सोच गुन वोट दिलो है माने गद्दर कर चटाइन ओहे माने कोनो नहीं आवाज उठाए ना कोनो इमान एकल ध्वंस करे में है मैं कहा ना इमान सब एके संगे इमान लीडर सीडर आसाम मिनिस्टर एमएल सब एके संगे मिलल है इमान एकदम पूरा एकदम एमएस कमीशन के रोखेन कमीशन कमीशन माने खावा खावी एन तेन इटा लेकिन आन बार नहीं बकबे नहीं इमान के बक बक जे अच्छा इंग्लिश आदिवासी गरियाम जी मन के माने are सुनेक मन कान सन खून सुन ओलाई चटे फाइट फाइट चटे जाय माने तो बेसी नहीं बोलबो रारो मन निजे जाना लेखन एखने सही टाइम है के केखे चुनेगा है केखे चुनेगा नहीं एखने सही टाइम है के हमार सहायता कर रहे थे के हमार नहीं कर रहे थे है कि नहीं। हमने के प्रॉब्लम टाइम में हमने के हमार साथ हो लगे एखने टाइम है के एखने में रावरे के दिमाग खोले के एखने एखने टाइम है के खोला देखा के हर हमने के साथ थे के हर हमने के आदिवासी के बारे में आवाज उठाते के हर हमने के उल्टा पुल्टा हमें हमार प्रॉब्लम टाइम में हमने के सहायता के हर करते ए टाइम है के हमार आदिवासी भाई बहन के हटाए बोले चाहन की सोच लेबो बुझ लेबो बढ़िया से एखने टाइम है के चॉइस करे के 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 वोट देला भालो केन कोन चोर के ढुकालो भालो लासो लातन चोर मानो एके एके रहे लेकिन का उपाय नहीं के भाई हमें आदिवासी के का करे परबो हम हमर कोनो पावर नहीं के नो पावर एमएलए माना है तो मन के दूसरे के अंडर के दूसरे के भोकी के नीचे है का उपाय नहीं के भाई भोकी के लोग होय भाल से कहलोई मन नहीं देन तो इमन के ओय आणी बाड़ी बैकुने काई कोई का उपाय नहीं के। अरे तोरे बेया पाले पावा भाल पाले पावा लेकिन का हमें का करबे थोड़े निजे सोच लो। ভাল ভাল गुइड करबो इमान के, ভাল ভাল तारीफ करबो, उसानो तो कोनो कामो नहीं करें जे हमें उसान बोलबो इमान के। तो এটা रिक्वेस्ट करे तो मोर आदिवासी भाई बहन मन के, हमारे एखन कंट्रोवर्सी चलो थे उतना बेया बेया मुकेर मुके मुतम किखेर पेशाब करम गोबर सोबर उल्टा उल्टा बोक बोक कोन करिया थे नहीं जानो। तो इमान के लोग सहायता हमें करे लगी, लेकिन इमान सहायता नहीं करें, कोनो ही नहीं बोलन, आवाजो नहीं उठान हमने के बारे में हैं। नहीं का अमुक तमुक हल बुझा बुझी हो जा मानो लोग काजिया हो जाए, उसने तो काहे पारे ना इमान नहीं जानो, लेकिन नहीं करा तीन इमान तो का का करबो इमान के हमें हैं। मैं बड़ो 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 आदमी के बारे में न्यूज बनाए पर मोर दिमाग के निजे ही गरम हो जाता है। यूट्यूब खोले घूमे ना ये तेल तेल वाली रामेश्वरी आनी बाड़ी वाली बड़ी छोड़ो सा नहीं मन के। इस बार वोट आवत है तो निजे सोच लो गाइस, निजे सोच लो भाई बहन मन के वोट देबो। अच्छा से कांग्रेस के देबो नो जे आर एसटी दे, लेकिन ओके देबो खटांग भाई ভাল पाले पाक बेया पाले पाक जे आर एसटी दे। इलेक्शन के आगे गया तबाही मचाबो लगे मन एकदम घर से के जे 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 मन आवा ना मांगिक तो अबे न होएगा। इखर बारे में विषय नहीं बोलो, मिकेर बेलेग वीडियो बनाबे मन मजा से वीडियो बनाबे। तो इतने के बोलबो ई सर जोनटा बोले, ई सर के हमें बहुत अच्छा लगला, इकेर जोनटा बात बोले जे रिलेटेड पूरा एकदम सच्चा सच्चा बोले। इमाने कल बोट कोन खाई लुटे के जाने नहीं मन, आदिवासी मन के ठाके के जाने नहीं मन, ठीक है गाला क्या सर। ऐसा आदमी हो लगे हमने के लीडर में, डायरेक्ट ऊंचा आवाज से डायरेक्ट आवाज सीधा दिल से आवाज वाला लगे मन, डायरेक्ट सड़क नहीं किया भाई डायरेक्ट ऐसा ভাল लगे। तो मैं बेसी नहीं बोलम, I have more video देखन और मैं बुझे वाला एक्चुअली मैं कार्य का चाहत हूं। एखन प्रॉब्लम के टाइम में हमार साथ हो लगे इसलिए, लेकिन उमन कोनो साथ नहीं होकर धुरिया होते। तो मैं बेसी नहीं बोलबो एकर विषय में, मिलबो नेक्स्ट वीडियो में। Till then keep me supporting guys. अगर चैनल में जो देखिए वाला तो अल्लाह सब्सक्राइब करे नहीं बोलाबा, ऐसा नहीं इंटरेस्टिंग और मजा मजा वीडियो ला रहे मले आनते रहबो। तो बेसी बेसी लंबा नहीं करे चाहबो। जय जोहार, जय आदिवासी, मिलबो नेक्स्ट वीडियो में। Love you guys, bye.